अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल-यौम यौमुल खमीस 25 शाबान 1445 हिजरी। आज जुमेरात का दिन है, मार्च की 7 तारीख 2024। इंशाअल्लाह अब हम अपने कुरान क्लास शुरू करते हैं। आज हम सूरह कमर आयत नंबर 18 से इंशाअल्लाह शुरू करेंगे। बिस्मिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वस्सलातु वस्सलाम अला अशरफिल अंबियाई वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। रब्बिश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बी ज़िदनी इल्मा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। कज़्ज़बत आदुन, पस झुटलाया आद ने, कैफ़ काना अज़ाबी, सो कैसा हुआ मेरा अज़ाब, व नुज़िर, और मेरा डराना। यानी कौम आद ने भी झुटलाया तो देखो कि कैसे हुआ मेरा अज़ाब और मेरा डराना। यानी इससे पहले जैसे अल्लाह ताला ने दूसरे कौमों का जिक्र किया, कौम लूत अलैहिस्सलाम और कौम आद और कौम समूद, तो कौम समूद और कौम जो सो दूसरी कौमों का, तो यहाँ पर अब जो सो कौम आद का भी जिक्र किया जा रहा है कि यकीनन कौम आद ने भी झुटलाया और देखो तो सही कि कैसा हुआ मेरा अजाब और मेरा डराना। इन्ना अरसलना अलैहिम, बेशक हमने भेजा उन पर, रीहन सरसरन, तेज और तुंद हवाएं, फी यौमी नासिन मुस्तक़मिर, एक मनहूस दिन में जो कि चलती रही लगातार। यानी हमने उनके तरफ तेज और तुंद हवाएं भेजे एक मनहूस दिन में, जो कि उन्हें मुसलसल वो चलती रही। यानी कौम आद को जो अल्लाह ताला ने हलाक किया वो इस तरीके से था कि उनके ऊपर हवाओं को भेजा गया 7 दिन और 8 रात, या इस तरीके से जो सो मुसलसल उनके ऊपर हवाएं चलती थी, तेज और तुंद आंधियां, जिसके जरिए से उन्हें हलाक किया गया। तंजीउन नासा, वो खेड़ फेंकती थी लोगों को, का अन्नहुम, गोया कि वो हो आजुजुन, तन्हे, नकलिन मुनक़ाइर, वो खजूर के जो कि कटे हुए हों। यानी उन लोगों का हाल क्या था कि लोगों को क्या करती, तेज और तुंद हवाएं जब चलती तो इंसानों को उठाकर ऊपर तक ले जाती और नीचे लाकर पटक देती, तो गोया कि वो जो सो ऐसे लगते जैसे कि खजूर के तने जो जड़ों से उखड़े हुए होते हैं, उस तरीके से। यानी सर अलग हो जाता, उनका धड़ अलग हो जाता। तो इस तरीके से उनको जो उनके ऊपर हवाओं को भेजकर अल्लाह ताला ने उनको हलाक किया। और ख़ास तौर पे कौम आद जो थी वो बहुत ज़्यादा ताकतवर लोग थे, बहुत ऊंचे पूरे और बहुत ताकतवर थे, और उनको फ़ख्र था, बल्कि वो कहते थे कि हम जैसा ताकतवर तो दुनिया में कोई है ही नहीं। तो यकीनन अल्लाह ने उनको बहुत ज़्यादा ताकत अता फरमाई थी, और वो पहाड़ों को तराश तराश कर घर भी बना लेते थे। लेकिन इतने पहलवान और इतने ताकतवर कौम को जब अल्लाह ताला ने अजाब देना चाहा तो सिर्फ हवा के ज़रिए से, यानी अंदाज़ा करें कि हवा में कौन सी चीज़ें उड़ती हैं, तिनके उड़ते हैं, कोई छोटी मोटी, जैसे हम देखते हैं कि तूफ़ानी हवाएं जब चलती हैं तो छोटे मोटे तिनके और गर्द व गुबार जो हवा में उड़ने लगता है। तो इंसानों को, और वो इंसानों को जिनको अल्लाह ने बहुत ताकत दे रखी थी और उनको जो सो सारी दुनिया की नेमतें दे रखी थी, जब अल्लाह ने उन पर अजाब लाया तो ऐसे ही बना दिया उनको जैसे कि तिनके और हकीर चीज़, और हवाएं उनको ऐसे उड़ा के आसमान में ऊपर उठाती और ऊपर से लाके नीचे पटक देती, तो जैसे कि उनके सर जो उनके धड़ से अलग हो जाते, गोया के खजूर के तने हैं जो जड़ों से उखड़े हुए हों। फ़कै फ़काना अजाबी, सो कैसा हुआ मेरा अजाब, व नुज़ीर, और मेरा डराना। वलक़द यस्सरनल क़ुरआन, तहक़ीक़ हमने आसान कर दिया कुरान को, लिज़्ज़िक्रि, नसीहत के लिए, फ़हल मिन मुद्दकिर, तो है कोई नसीहत हासिल करने वाला। तो देखें इस आयत, इस कुरान, इस सूरत में अल्लाह ताला बार बार पहले कौमों के वाक़यात बयान करते हैं, फिर बार बार इस आयत को दोहराते हैं कि यकीनन हमने कुरान को बहुत आसान कर दिया नसीहत हासिल करने के लिए, तो है कोई इससे नसीहत पकड़ने वाला। यानी यहाँ पर पहली कौमों के वाक़यात को बयान कर कर अल्लाह ताला कहना चाहते हैं कि ऐ लोगों, ये जो वाक़यात जो बयान किए गए हैं, ये सिर्फ किस्सा गोई के लिए और सुनने सुनाने के लिए नहीं है, जैसे कि आज मुसलमानों ने सिर्फ कुरान को सुनने के लिए बना लिया है या पढ़ने के लिए बना लिया है। रमज़ान में तरावी में लोग जो सो कुरान सुन लेते हैं, बल्कि ऐसे सुनते हैं
کہیں پر پورے مہینے بھر میں ایک قرآن پڑھی جا رہی ہے، کہیں پر جو سو 15 دن میں پڑھی جا رہی ہے، کہیں پر 10 دن میں پڑھی جا رہی ہے، کہیں پر 3 دن میں، اور کہیں پر ایک دن میں بھی قرآن پڑھنے والے لوگ ایسے ہیں۔ تو ایک ایک دن میں پورا پورا قرآن سن لینا، یا 10 دن میں یا 15 دن میں۔ پھر فخر سے لوگ کہتے ہیں کہ ہم نے رمضان میں بولے 3 قرآن ختم کیے، 4 قرآن ختم کیے۔ تو یہ قرآن صرف سننے سنانے کے لیے یا پڑھ کے جو سو کچھ اجر حاصل کر لینے کے لیے نہیں ہے، بلکہ اللہ تعالیٰ قرآن میں جو واقعات بیان کیے ہیں، جو پہلی قوموں کے واقعات بیان کر کے دیکھیں، بار بار یہ کہہ رہے ہیں کہ یقیناً ہم نے اس قرآن کو بہت آسان کر دیا نصیحت حاصل کرنے کے لیے۔ تو اس سے نصیحت حاصل کرنا ہے، تو جب پڑھنے کے بعد انسان اس کو سمجھے، سمجھنے کے بعد اس میں غور و فکر کرے، اور جو احکامات، جو عمل کرنے کے احکامات ہے اس پر عمل کرے، جس سے رکنے کا حکم ہے اس سے رکے۔ تو یہ اصل مقصد ہے، اس مشن کے لیے اللہ نے قرآن کو نازل کیا تھا۔ لیکن آج مسلمانوں نے اس قرآن کے ساتھ جو ظلم و زیادتی کی ہے کہ صرف اس کو اجر حاصل کرنے کی ایک کتاب سمجھ رکھا ہے۔ کہیں پر قسم کھانی ہو تو قرآن کو لایا جاتا ہے، کہیں پر جو سو اگر گھر برانی اور جو سو کوئی نئی دکان وغیرہ خریدی جائے تو وہاں پر قرآن خوانی کی جاتی ہے، کہیں پر کسی کا انتقال ہو جائے تو قرآن خوانی کی جاتی ہے۔ تو اس طریقے سے لوگوں نے قرآن کے ساتھ جو معاملات کیا، وہ کوئی بھی ایسا معاملہ نہیں ہے جو اس کا مقصد تھا۔ جو اصل مقصد تھا وہ یہ تھا کہ اس کو پڑھیں، پڑھ کر سمجھیں، سمجھ کر اس پر عمل کریں۔ تو آج ہم کو اور آپ کو بھی اس مقصد کی طرف لوٹنے کی ضرورت ہے کہ ہم قرآن کو پڑھیں، پڑھ کر اس کو معنی اور مفہوم کو سمجھیں، اور سمجھ کر اس میں جو احکامات ہم عمل کرنے کے ہیں اس پر عمل کریں، جس سے رکنے کا حکم ہے اس سے رکیں، اور لوگوں کے درمیان میں اس کے معنی اور مفہوم کو اور اس کے ترجموں کو عام کریں، اور لوگوں کو اس کے طرف بلائیں، اس کے علم کی طرف، اس کے سیکھنے سکھانے کی طرف لوگوں کو بھی دعوت دیں۔ کذبت سمود، جھٹلایا سمود نے بن نذر، ڈرانے والوں کو۔ وقالو، پس انہوں نے کہا، ابشرن منا، کیا ایک بشر ہم میں سے، منا واحدن، ہم میں سے ایک بشر، نتبی ہو، کہ ہم اس کی پیروی کریں، انا اذن، اس صورت میں ہم لفی ضلال، کھلی ہوئی گمراہی میں پڑ جائیں گے، وسعیر، اور دیوانگی میں۔ یعنی قوم سمود کے جب ان کو اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ انہوں نے بھی جو سو ڈرایا اور جھٹلایا ہمارے ڈرانے والوں کو، تو اور کیا کہا انہوں نے کہ کیا ہم ہی میں سے ایک بشر کی ہم اتباع کریں، اس کی پیروی کریں؟ اگر ایسا ہم نے کیا تو ہم یقیناً کھلی گمراہی میں پڑ جائیں گے اور دیوانگی میں۔ یعنی ان کے لیے یہ بات بڑی تعجب کی تھی، بہت اچنبے کی تھی کہ اللہ تعالیٰ اگر کسی کو نبی اور رسول بنانا ہی چاہتا تھا تو کیا ہم ہی میں سے ایک انسان کو بنانا تھا؟ یہ تعجب ان کو ہوا۔ مطلب کیا ہے کہ جیسے کہ مشرکین مکہ کا مطالبہ تھا، اسی طریقے سے قوم سمود بھی یہی سمجھتے تھے کہ اگر اللہ تعالیٰ کسی کو نبی اور رسول بنانا ہی تھا تو کوئی کسی فرشتے کو بھیجتے، کسی اور مخلوق کو بھیجتے۔ یہ کیا ہے؟ بولے ہم ہی میں سے ایک انسان کو اللہ تعالیٰ نے یہ ڈرانے والا بنا کے بھیج دیا۔ اگر ہم اس کی بات مانیں گے تو ہم تو کھلی گمراہی میں پڑ جائیں گے اور دیوانگی میں۔ یعنی ان لوگوں کی جو فکر تھی، یہ سمجھتے تھے کہ جو سو نبی اور رسول جو سو کوئی انسان نہیں ہونا چاہیے، وہ کوئی اور مخلوق ہونا چاہیے۔ جیسے کہ آج کا مسلمان یہی ثابت کرنے کی کوشش کرتا ہے نبی صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں۔ حالانکہ مشرکین مکہ وہ جنہوں نے نبی صلی اللہ علیہ وسلم کو دیکھا، آپ کی زندگی میں، وہ آپ کی زندگی ان کے درمیان میں 40 سال تک، نبوت سے پہلے 40 سال تک آپ ان کے درمیان میں رہے، تو وہ اچھی طریقے سے نبی صلی اللہ علیہ وسلم کو، ان کے خاندان کو جانتے تھے، اور آپ کی بشریت کو بھی جانتے تھے۔ اس وجہ سے جب اللہ تعالیٰ نے آپ کو رسالت دیا، نبوت دیا، تو یہ بہانہ کر کے انکار کر دیا کہ یہ تو ہم ہی جیسا ایک انسان ہے، اور اگر اللہ تعالیٰ نبی بنانا ہی تھا تو کسی فرشتے کو بناتا، یا پھر ہمارے پاس جو بڑی بڑی جو دو بستیاں ہیں ان میں سے کوئی بڑے سردار کو بناتا، یہ کیسے ہو گیا؟ تو وہ اسی طریقے سے قوم سمود کا بھی یہی مطالبہ تھا۔ لیکن آج مسلمان جو سو نبی صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں کہتا ہے کہ نہیں، بولے نبی صلی اللہ علیہ وسلم بشر نہیں تھے، پھر کیا تھے؟ بولے نور تھے۔ پھر آگے بڑھ کے کہتے ہیں نور من نور اللہ، اللہ کے نور میں سے نور تھے۔ تو یہ شرکی عقیدے کہاں سے کھڑ لی ایک پتہ نہیں، لیکن اگر وہ مشرکین مکہ کو اگر یہ پتہ ہوتا تو پھر ان کے لیے کوئی جھگڑے کی بات ہی نہیں تھی۔ القی الذکر،
کیا بھیجا گیا ذکر یعنی وہی علیہ اس پر، من بیننا ہمارے درمیان میں، بل ہوا کذاب اشر، بلکہ وہ تو ایک جھوٹا ہے اور خود پسند ہے۔ تو دیکھیں وہ کیا کہتے تھے، اور تعجب کرتے ہوئے انہوں نے کہا کہ کیا اس ہم میں سے، ہمارے درمیان میں سے اسی کے طرف وہی بھیجی گئی، بلکہ در حقیقت میں وہ تو ایک جھوٹا ہے اور شیخ خور یا اپنے آپ کو بڑا سمجھ بنانے والا ہے۔ یعنی وہی بات ہے کہ وہ یہ سمجھتے تھے کہ اللہ تعالیٰ اگر کسی کو نبی اور رسول بنانا ہی تھا تو ایک عام سا انسان جو ہم ہی میں سے ایک انسان ہے اس کے طرف وہی کیسے بھیج دیا، یہ تو کوئی مناسب بات نہیں ہے۔ تو اس طریقے سے انہوں نے جھٹلایا۔ سیعلمون غدن، وہ جلد جان لیں گے کل، من الکذب الاشر، کس نے، کون ہے بڑا جھوٹا اور کون ہے خود پسند۔ یعنی جو دنیا میں وہ لوگ جو سو قوم کے لوگ نے حضرت سمود کے پاس جو رسول کو بھیجا گیا تھا ان کو جھٹلایا، تو اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ کل یعنی بہت جلد، یعنی کل سے مراد یا تو بہت جلد ہے یا تو پھر قیامت کے دن ہے، وہ جان لیں گے کہ کس نے جھٹلایا، کون ہے بہت بڑا جھوٹا اور کون ہے خود پسند۔ یعنی جو وہ اپنے نبی کو جو الزام لگاتے تھے، تو اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ ان کو کل بہت جلد ان کو پتا چل جائے گا، یا قیامت کے دن ان کو پتا چل جائے گا کہ کون تھا بڑا جھوٹا اور کون تھا شیخی خور۔ اِنَّا مُرْسِلُو، بے شک ہم بھیجنے والے ہیں، ناختی ایک اونٹنی کو، فتنۃ لہم، آزمائش کے طور پر ان کے لیے، فارتقبہم، پس آپ انہیں آپ انتظار کیجئے، وستبر، اور صبر کیجئے۔ یعنی اب اللہ تعالیٰ نے کہا کہ یقیناً ہم ان کے طرف ایک اونٹنی کو بھیجنے والے ہیں جو کہ ایک آزمائش کا ذریعہ ہوگی ان کے لیے، بس آپ جو سو انتظار کیجئے اور صبر کیجئے۔ یعنی جیسے کہ ہم پہلے بھی پڑھ چکے تھے، حضرت صالح علیہ السلام کی قوم جو قوم سمود ہے، ان لوگوں نے ایک بار مطالبہ کیا تھا کہ جو سو اگر تم سچے ہو تو ہم کو اس پہاڑ کے اندر سے ایک اونٹنی نکال کر دکھاؤ۔ تو ان کے اس مطالبے پر اللہ تعالیٰ نے پھر اونٹنی کو ظاہر کیا تھا، اسی کا یہاں پر ذکر کیا جا رہا۔ اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ یقیناً ہم ان کے طرف جو سو ایک اونٹنی کو بھیجنے والے ہیں جو کہ ان کے لیے ایک آزمائش کا ذریعہ ہوگی، اور جو سو آپ انتظار کیجئے اور صبر کیجئے۔ وَنَبِّئْهُمْ، اور انہیں خبر دے دیجئے، أَنَّ الْمَاءَ قِسْمَةٌ، کہ پانی جو ہے تقسیم شدہ ہے، بینہم، ان کے درمیان میں، کل شرب محتسر، ہر پینے والا کی اپنی باری ہوگی جس میں وہ حاضر ہونا ہے۔ یعنی اب جو سو اونٹنی کو جو بھیج دیا گیا اللہ تعالیٰ نے وہ آزمائش کے طور پر، تو اس کے لیے پینے کے پانی کا ایک انتظام تھا، یعنی ایک دن اونٹنی کے لیے پینے کا پانی کا انتظام، اور دوسرے دن قوم کے لیے وہ جو بھی نہر یا کنواں وغیرہ جو تھا وہاں سے جو سو ایک دن اللہ تعالیٰ نے مقرر کیا کہ اونٹنی کے لیے چھوڑ دیا جائے، اور دوسرا دن جو سو قوم کے لیے۔ تو اسی کے بارے میں یہاں پر اللہ تعالیٰ ذکر کر رہے ہیں کہ ان کے درمیان میں جو پینے کا پانی ہے وہ تقسیم ہے، یعنی فکس کر دیا گیا کہ ایک دن جو سو اونٹنی کے لیے، ایک دن ان کے قوم کے لیے، اور جس دن جس کی باری ہے اسی کو اس دن آنا چاہیے۔ فَنَادَوْا صَاحِبَهُمْ، پس انہوں نے پکارا اپنے ساتھی کو، فَتَعَاطَى، پس اس نے اپنے ہاتھ کو بڑھایا، فَآخَرَ، اور اس نے اس کے کونچے کاٹ دی۔ یعنی اب وہ قوم کے لوگوں نے جو سو اپنے ساتھی کو، یعنی ان کے اندر میں ایک کسی کو انہوں نے ذمہ داری دی، اس کو بلایا، تو اس نے جو سو اپنی ہاتھ بڑھایا، مطلب یہ ہے کہ اس نے آگے بڑھ کر اس اونٹنی کے کونچے کاٹ دیا، یعنی پھر اس کو جو سو ذبح بھی کر دیا، ان لوگوں نے ہلاک کر دیا۔ فَكَيْفَ كَانَ عَذَابِي، پس کیسے ہوا میرا عذاب، وَنُذِرْ، اور میرا ڈرانا۔ یعنی اس قوم نے جب اللہ کی نافرمانی کی، اور جس اونٹنی کو اللہ تعالیٰ نے نشانی کے طور پر ان کے مطالبے کے اوپر اونٹنی کو ظاہر کیا تھا، اور کہہ دیا گیا تھا ان کو کہ خبردار تم اس کو اپنے برے ارادے سے اس کو ہاتھ نہیں لگانا، لیکن ظالموں نے جو سو اسی کے ساتھ ظلم و زیادتی کی، اس کے کونچے کاٹ دی، اس کے ٹانگیں کاٹ دیا، اور اس کو پھر قتل بھی کر دیا۔ تو اللہ تعالیٰ پھر کہہ رہے ہیں کہ کیسے ہوا میرا عذاب اور میرا ڈرانا۔ اِنَّا أَرْسَلْنَا عَلَيْهِمْ، بے شک ہم نے بھیجا ان پر، صَيْحَةً وَاحِدَةً، ایک زور کی چنگاڑ اور زور کی چیخ، فَكَانُوا، وہ پس ہو گئے، كَحَشِيمٍ مُحْتَصِرٍ، گویا کہ جو سو سوکھی ہوئی
बाढ़ लगाने के लिए जो घास फूस लगाया जाता है, जिसको रौंद दिया गया हो। यानी जब अल्लाह ताला ने उनके ऊपर एक जोर की चीख भेजी तो उन कौम के लोगों का मामला क्या हो गया, जैसे कि खेत में या कोई जानवरों को से बचाने के लिए खेत वगैरह को जैसे बाढ़ लगाई जाती है, सूखे पत्तों से या सूखे खेत की जो घास वगैरह होती है उसके जरिए से लगाया जाता है। तो उस घास को, उस सूखे पत्तों वगैरह को जब जानवर रौंद देते हैं तो जैसे चूरा चूरा हो जाता, उस तरीके से उस कौम का हाल कर दिया गया। यानी जब उन्होंने जो सो नाफरमानी की तो अल्लाह की तरफ से एक जोर की चीख आई, जिसके जरिए से सारी कौम को हलाक कर दिया गया, और वो ऐसे हो गए जैसे कि चूरा चूरा उनको करके छोड़ दिया गया। वलक़द यस्सरनल क़ुरआन, और तहक़ीक़ हमने आसान कर दिया कुरान को, लिज़िक्री, नसीहत के लिए, फ़हल मिन मुद्दकिर, तो है कोई नसीहत हासिल करने वाला। यानी फिर ये तीसरी मर्तबा इस आयत को रिपीट किया जा रहा है, और अल्लाह ताला कह रहे हैं कि यकीनन हमने इस कुरान को बहुत आसान कर दिया नसीहत हासिल करने के लिए, तो फिर है कोई इसमें तुम में से जो नसीहत कबूल करे। फ़कज़्ज़बत क़ौम लूतिन, बस झुटलाया लूत की कौम ने, बिन नुज़ुर, डराने वाले को यानी रसूल को। यानी लूत अलैहिस्सलाम की कौम ने भी डराने वाले को झुटलाया। इन्ना अरसलना अलैहिम, बेशक हमने भेजा उनकी तरफ, हासिबन, पत्थर बरसाने वाली आंधी, इल्ला आला लूतिन, सिवाय आले लूत के यानी लूत अलैहिस्सलाम के घर वालों के, नज्जैनाहुम बिस्सहर, हमने उन्हें बचा लिया, नजात दे दिया सुबह सवेरे। यानी यकीनन लूत अलैहिस्सलाम के कौम ने भी डराया झुटलाया रसूलों को, तो हमने उनके तरफ भेजा एक पत्थर बरसाने वाली आंधी को, और वो सिवाय लूत अलैहिस्सलाम के घर वालों के हमने उनको नजात दे दी सुबह सवेरे। जैसे इसकी तफसीलात भी पहले गुजर चुकी है। लूत अलैहिस्सलाम की कौम जो थी, उनके अंदर जो फाहशी बेहयाई के जो काम की उनके अंदर एक उन्होंने इब्तिदा की थी, वो ये कि जो सो मर्दों के साथ वो अपनी बदफेली करते, और लवातत जिसको कहा जाता है, यानी होमोसेक्सुअलिटी या सोडोमी जो कहते हैं, उस बीमारी में और उस गुनाह में वो मुब्तला थे। तो उस कौम ने जब जो सो लूत अलैहिस्सलाम की बात को नहीं माना और अपने गुनाह से बाज नहीं आए, तो फिर अल्लाह ताला ने आखिरकार उस कौम के ऊपर अजाब को भेजा। और वो अजाब क्या था कि जो अल्लाह ताला ने दर हकीकत में, जैसे कि आगे भी बात आ रही है, कि खूबसूरत नौजवान किस्म के फरिश्तों को खूबसूरत नौजवानों के शक्ल में भेजा। तो जब ये लोग जो लूत अलैहिस्सलाम के पास आए, फरिश्ते दर हकीकत में मेहमान के तौर पर आए, तो लूत अलैहिस्सलाम के कौम ने समझा, और उनको जब खबर मिली कि हज़रत लूत अलैहिस्सलाम के पास तो कुछ नौजवान आए हैं, तो वो दौड़ते हुए आए और लूत अलैहिस्सलाम से जो सो मुतालबा करने लगे कि उन नौजवान मेहमानों को हमारे हवाले कर दे। क्यों कि उनके अंदर जो बुरी हरकत जो थी, बुरी फेल जो करते थे, उनकी ख्वाहिश ये थी कि उनके साथ भी वो बुरा फेल करें। तो इस तरीके से जब उनको ये पता नहीं था कि ये जो नौजवान किस्म के लोग हैं, ये दर हकीकत में इंसान नहीं हैं, ये फरिश्ते हैं, तो जो कि उनके तरफ अजाब को, उन्हीं को हलाक करने के लिए आए हैं। तो बहरहाल जब लूत अलैहिस्सलाम के पास वो मेहमान को वो मुतालबा करने लगे, तो फिर अल्लाह ताला ने उनके ऊपर अजाब को इस तरीके से नाजिल किया, फिर वही फरिश्तों ने उनको उनकी बस्ती को, पूरी की पूरी बस्ती को उठाकर ऊपर तक ले गए, और ऊपर से लाकर नीचे उठा पलट कर फेंक दिया गया नीचे। तो ऊपर का हिस्सा नीचे और नीचे का ऊपर हिस्सा ऊपर आ गया। फिर उसके बाद पत्थरों की बारिश की गई उन पर। तो इस तरीके से उस पूरी की पूरी कौम को हलाक कर दिया गया, सिवाय आले लूत के, यानी लूत अलैहिस्सलाम के घर वालों के। अब यहाँ पर आले लूत से मुराद क्या है? वो लोग जो हजरत लूत अलैहिस्सलाम पर ईमान ले आए थे, हकीकत में उनकी खानदान वाले नहीं, बल्कि उनके ऊपर जो लोग ईमान लाए, उनके खानदान के भी शायद 2 बेटियां कुछ उनके साथ उन पर ईमान लाए थे, लेकिन उनकी जो बीवी है वो उन पर ईमान नहीं लाई थी, और वो बचने वालों में से नहीं थी। जैसे कि कुरान में उसका वाज़ेह जिक्र है, उसको तो पीछे ही छोड़ दिया गया, और वो भी कौम के साथ हलाक हो गई थी। तो यहाँ पर जो अल्लाह ताला कह रहे हैं कि सिवाय आले लूत के, तो लूत अलैहिस्सलाम और जो लोग उनके ऊपर ईमान लाए, उनको तो अल्लाह ताला ने सुबह सवेरे बचा लिया था। नेमतम मिन इंदिना, नेमत के तौर पर, फजल के तौर पर हमारी तरफ से, कज़ालिका, इसी तरीके से,
नजजी हम बदला देते हैं, मन शकर जो कोई शुक्र गुजारी करता है। यानी जो अल्लाह ताला ने लूत अलैहिस्सलाम और उनके साथ के जो लोग थे उनको बचा लिया, उसके बारे में अल्लाह ताला कह रहे हैं कि एक नेमत या फजल था हमारे तरफ से, और इसी तरीके से हम बदला देते हैं शुक्र करने वालों के लिए। तो इसमें हमारे और आपके लिए भी बहुत बड़ी इबरत की बात क्या है, वो यही कि जो अल्लाह के हकीकी नेक बंदे होते हैं, जो शुक्रगुजार बंदे होते हैं, तो अल्लाह ताला उनको बचा लेता है। जब इज्तिमाई अजाब आता है तब भी अल्लाह ताला उन लोगों की हिफाजत करता है और उनको बचा लेता है। जैसे पहली कौमों में यही मामला था कि अल्लाह ताला का जब अजाब आता तो पूरी की पूरी कौम को हलाक कर दिया जाता, सिवाय उन लोगों के जो अल्लाह पर ईमान लाते थे और जो शुक्रगुजार होते। तो उनको हुक्म दे दिया जाता कि उस बस्ती को छोड़ दें, यहाँ से वहाँ से निकल जाएं। फिर उसके बाद अल्लाह ताला अपना अजाब को नाजिल करता। वलक़द अंज़रहुम, और तहक़ीक़ उन्हें डराया, हज़रत लूत अलैहिस्सलाम ने उन्हें डराया, बत्शतना हमारी पकड़ से, फतमारो तो उन्होंने झगड़ने लगे, बिन नुज़ुर डराने वाले से। यानी अजाब के आने से पहले लूत अलैहिस्सलाम ने उनकी कौम को हमारे अजाब से डरा दिया था, लेकिन उसके बावजूद भी उन लोग क्या करें, उल्टा उन्हीं से झगड़ने लगे। यानी लूत अलैहिस्सलाम अपनी कौम को पहले डराते रहे कि देखो अगर तुम अपनी बुरे आमाल से बाज नहीं आए तो फिर अल्लाह का अजाब आएगा और अल्लाह ताला तुम्हें हलाक कर देगा। लेकिन जालिम कौम ने बजाय नसीहत पकड़ने के खुद उन्हीं से झगड़ने लगे और उन्हीं के साथ जो सो बहस मुबाहिसा करने लगे। वलक़द रवत्तुहु, और तहक़ीक़ उन्होंने लूत अलैहिस्सलाम से लेना चाहा, अन सैफिही उनके मेहमान को, फतमस्सना अल आयुनुहुम पस हमने मिटा दिया उनकी आंखों को, फजूखु पस चखो तुम, अजाबी मेरे अजाब को, वन नुज़िर और मेरा डराना। यानी जब कौम के लोगों ने, जैसे मैंने कहा ना कि उनके कौम लूत अलैहिस्सलाम के पास जब मेहमान आए नौजवान किस्म के, तो वो कौम के लोग दौड़ते हुए आए और चाहा कि उन मेहमानों को जो सो लूत अलैहिस्सलाम से छीन ले, उनके पास से ले जाएं ज़बरदस्ती करके। तो उस सूरत में अल्लाह ताला कह रहे हैं कि हमने उनकी आंखों को मिटा दिया और हमने कहा कि चको मेरा अजाब और मेरा डराना। तो जैसे कि तफसीर में आता है कि वो जो फरिश्ते थे उसमें एक हज़रत जिब्रील अलैहिस्सलाम भी थे, और जब कौम की लोगों ने मुतालिबा करने लगे लूत अलैहिस्सलाम से कि वो नौजवानों को हमारे हवाले कर दो, तो जिब्रील अलैहिस्सलाम ने अपना एक पर का से जोर से उनके ऊपर कौम की तरफ पर को मारा, जिसके ज़रिए से वो सारे के सारे लोगों की आंखें निकल गई या वो अंधे हो गए। तो अल्लाह ताला उसी का जिक्र कर रहे हैं कि उनको हलाक करने से पहले जब वो मुतालिबा कर रहे थे तो अल्लाह ताला ने एक छोटा अजाब उनके ऊपर इस तरीके से भी नाजिल किया कि उनको अंधा कर दिया या उनकी आंखों को बाहर निकाल दिया। वलक़द सब्बाहुम, और तहक़ीक़ सुबह हुई उन पर, बुकरतन सुबह सवेरे, अजाबुन मुस्तक़िर ये अजाब जो कि ठहरे रहने वाला था, यानी मुस्तकीम तौर पर उनके ऊपर जो अजाब आने वाला था, उस अजाब के ज़रिए से उनकी सुबह हुई। फजूखो बस तुम चको, अजाबी मेरा अजाब, व नुज़िर और मेरा डराना। यानी अल्लाह ताला की तरफ से सुबह सवेरे उन पर अजाब आया तो फिर उनको कहा गया कि जो सो चको मेरा अजाब और मेरा डराना। वलक़द यस्सरनल क़ुरआना, तहक़ीक़ हमने आसान कर दिया इस कुरान को, लिज़िक्री नसीहत के लिए, फ़हल मिन मुद्दकिर तो है कोई तुम में से जो नसीहत हासिल करे। यानी अल्लाह ताला की इस आयत के ऊपर हम जितना गौर करेंगे, जितना इसके तरफ तवज्जो देंगे, इतनी अहम है। इसीलिए तो अल्लाह ताला बार बार इस आयत को दोहरा रहे हैं और बार बार कौमों के वाक़यात को बयान करने के बाद इस आयत को दोहराया जाता है कि है कोई तुम में से जो नसीहत हासिल करना चाहता है। तो हम और आप अब बेचारे वो कारी हजरात और वो हाफिज हजरात जो 120 140 की स्पीड में पढ़ रहे होते हैं और ये सो एक एक रात में कुरान को ख़त्म करना चाहते हैं, कोई 3 रात में कुरान ख़त्म करना चाहता है, तो वो बेचारे जब पढ़ते हैं तो क्या इस पर गौर व फिक्र करते हैं? जो सुन रहे हैं क्या उनको ये गौर व फिक्र हो रही है?
हरगिज नहीं। बस क्या मौलवी साहब ने पढ़ा, मौलवी साहब को पता नहीं, और पीछे जो सुनने वाले हैं उनको कुछ पता नहीं कि क्या मौलवी साहब ने पढ़ा और क्या हमने सुना। बस खड़े हो गए और रुकू करते ही इमाम साहब रुकू में चले गए, उस तरीके से सिर्फ जैसे कि गोया कि एक्सरसाइज चल रही है। तो ना ये तरावी में इस तरीके से इतनी स्पीड के साथ पढ़ने के लिए कुरान आई थी, ना ही कुरान खानी के लिए आई थी, ना ही इससे जो सो रमज़ान में दो दो तीन तीन कुरान ख़त्म करके हम जो सो सिर्फ फ़ख्र करने के लिए आपस में एक दूसरे के साथ कि हमने 3 कुरान ख़त्म किया, हमने 4 कुरान ख़त्म किया, इन मकसदों के लिए तो कुरान नहीं आया था। बल्कि कुरान में जैसे अल्लाह ताला यहाँ पर एक सूरत में बार बार कह रहे हैं, वलक़द यस्सरनल कुरआना, तहक़ीक़ हमने बहुत ही आसान कर दिया है इस कुरान को, लिज़्ज़िक्रि, नसीहत के लिए, फ़हल मिन मुद्दकिर, तो क्या तुम में से कोई है जो कि इसमें से नसीहत हासिल करना चाहता है। तो हम और आप इस कुरान को ठहर ठहर कर पढ़ें, समझ कर पढ़ें, और इसमें तदब्बुर और तफक्कुर करें, और इसमें गौर व फिक्र करें, और फिर अल्लाह से दुआ मांगे कि या अल्लाह इस कुरान को हमारे सीनों में जमा दे, और इसके मानी और मफहूम को हमारे सीनों को इसके मानी और मफहूम के लिए खोल दे, और हम अपनी ज़िंदगियों को इसके अहकाम के मुताबिक जीना शुरू कर दें, अपनी ज़िंदगियों को इसके मुताबिक ढाल लें। तभी जाके सही माने में उसका हक अदा होगा, और जो अल्लाह ताला ने कुरान को नाजिल किया है उसका मकसद हासिल भी होगा। और ये यकीनन उसी वक्त में हो सकता है जब इंसान कोशिश करे और फिर अल्लाह से मदद चाहे, और जब इंसान अल्लाह से मदद चाहता है तो फिर यकीनन अल्लाह ताला उसकी मदद भी करता है। यहीं पर रुकते हैं। वाखिरु दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुब्हानका अल्लाहुम्मा बिहम्दिका अशहदु अन ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैक। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।